जंगलेटर में घलो भूंजहूं। हाँ। हाँ, जंगलेटर में भूंजबे एक नंबर घलो मिठाथे। अइसे का? हाँ, मैं मांस ला खाहूं ते पुदगा ला खाबे। त आनी बानी के मत गोठियाय कर। दुनिया मांस के खाथे त ते अकरा कथस दाई। हाँ, हाँ, वइसने, वइसने। अउ ये जोड़ी। काय डोकरी? काय ते सुबह कन के एक कनी जादा पियत हस, एक कनी मैं ह जादा पीहूं या? मैं ह कम पीहूं, ते ह जादा पीबे। हाँ। ते अइसने घलो मत करे कर डोकरी। काबर वो? ते जादा पीथस त हम तोला सूते बर नी आय। जतर कतर सूतथस ओती कुकुर स सूते रहे। त नशा होथे त कइसे करबे? अब मैं डोकरी कहाय कहिके मरो जियो तमड़त रहे। हाँ। तहन ते वो कुकुर के पूछी ला धरे हों, तब जाने कि डोकरी नहीं कुकुर हे कहिके। ओ, मोला तो बतावत हस, अउ तोला तो बता। कइसे? ते कइसे ओती छेरी कोठा में काय करत रहे? अरे डोकरा आदमी बोकरा खोजत रहे। नशा के मारे चूर रहे के निकासिया। ले वो पी। हाँ, दे, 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 दे। हाय। आई, जेला जेला मउहा के पिए के होही ते हमर कोती आहू। ते अइसने में ते धरवाबे डोकरी। हेलो। अइसने का चिल्ला चिल्ला के बेचबे ते का गांव वाले मन काय नहीं धरही काय? त हमर तो दंतेवाड़ा मिर्ची बेचथन। अरे तोर दंतेवाड़ा बस्तर कांकेर में काय चलत होही? हाँ। ए दुरुग गुरुग पुरुर पुरुर बडहर नहीं चले। कइसे या? ए डहर सब उरुर पुरुर हो जाथे। ओ। हाँ, ए डहर के पुलिस वाले मन बड़ा खतरनाक हे। ओ, नया एसपी आय कहिथे ते वो। हाँ, मोला धरही ते बन जाही, तोला धरही ते गड़बड़। त वो दारू पियइया मन हमला पूछत हे या। हाँ। अइसे का?